जय जोहार संगवारी हो, मोर नाम है हरीश कुमार साहू और मैं आप मन ला गणित ला छत्तीसगढ़ी भाषा म पढ़ाए के प्रयास करथौं। संगवारी हो, मैं जो आप मन ला प्रश्नावली 3 पढ़ात रहेंव, ओकर आज मैं आप मन ला नौवां नंबर के प्रश्न ला बताने वाला हौं। त नौवां नंबर के प्रश्न ये बोलथे कि 12 सेंटीमीटर लंबाई का रेखाखंड AB, है ना, खींचकर उसे 3 सेंटीमीटर, 4 सेंटीमीटर और 5 सेंटीमीटर के तीन रेखाखंड क्रमशः AC, CD एवं DB में विभाजित कीजिए। मतलब बांटना है, कोई एक रेखाखंड खींचबो हमन 12 सेंटीमीटर के, ओला 3 सेंटीमीटर, 4 सेंटीमीटर, 5 सेंटीमीटर में बांटना है और ओकर नाम है इस प्रकार से रही, ठीक है। तथा निम्न तथ्यों को सत्यापित कीजिए। मतलब ये जो दू ठो हवय, है ना, एला हमन ला सिद्ध करना है कि ये कैसे बराबर हवय, ठीक है। तो संगवारी हो, मोर मेर जगह नहीं है, मैं एला मिटात हूँ, ठीक है। आप मन ए प्रश्न ला लिख लहू। तो हमन ला का करना है, पहली 12 सेंटीमीटर के रेखाखंड खींचना है, ओकर बाद ओला बांटना है, ठीक है। तो ये हरे स्केल, ठीक है। आप मन हा ये मेर हवय एकर 12 सेंटीमीटर ह, ठीक है, आप मन देख सकत हव 12 सेंटीमीटर एकर ए मेर है। लेकिन आप मन ला अतके दूर ले खींचना है, मैं आप मन ला बोर्ड में बड़े रूप में बतात हूँ, ठीक है। तो ये मेर इसे हमन हा का कर लेन, एला मान लेन कि कतका ये हा 12 सेंटीमीटर के एक ठो रेखाखंड खींचेन, ठीक है। एकर नाम A हवय और एकर नाम B हवय, ठीक है। अब का करना है हमन ला, 3 सेंटीमीटर के रेखाखंड बनाना है। तो देखो ये प्रकार है, ठीक है, आप मन ला ये स्केल में ऐसे 3 सेंटीमीटर के अहे नापू, ठीक है। तो 3 सेंटीमीटर नापे के बाद एला इसे एमे रख के इसे चाप काटू, ठीक है। तो ये मेर मान लेथन इसे चाप कटत, ठीक है, कतका होइस 3 सेंटीमीटर के, और ए हम मान लेथन कोई C बिंदु मिलिस, ठीक है, 3 सेंटीमीटर के। अब एकर बाद हमन ला 4 सेंटीमीटर के चाप काटना है, तो प्रकार में इसे अपन ला स्केल में करके 4 सेंटीमीटर नापू, है ना, ओकर बाद फिर इसे चाप काटू, तो लगभग लगभग ऐसे ए मेर कटही एकर चाप, है ना। तो ये हा हो गए अपन कोई D बिंदु, ठीक है, और ये हो गए 4 सेंटीमीटर, है ना। अब येला अगर आप मन हा रखू 5 सेंटीमीटर, एला नापा 5 सेंटीमीटर ला काटू, तो वह पूरा कटही, ठीक है। काबर देखो 12 सेंटीमीटर के है तो 3 सेंटीमीटर हो गए, 4 सेंटीमीटर हो गए और ये 7 सेंटीमीटर हो गए। अब एमा कतका सेंटीमीटर बचे है, 5 सेंटीमीटर, ठीक है। आप मन नाप के देख भी ला, ठीक। तो ये हमन मेर पॉइंट बन गए, ठीक है, ये रेखाखंड, है ना, अउ एकर पूरा लंबाई हवय 12 सेंटीमीटर, अउ A से C तक के 3 सेंटीमीटर, अउ ये 4 सेंटीमीटर है, 5 सेंटीमीटर, ठीक है। ये तो हो गए। अब मैं हा आप मन ला ये चीज ला सिद्ध करके दिखात हूँ, ठीक है। तो हाँ, ये मेर देखथन अपन पहला वाला ला, तो AD, ठीक है, तो AD के लंबाई का है, AD के लंबाई देखो A से लेके D तक के, A से लेके D तक के, तो 3 अउ 4 ला जोड़बो, है ना, तो ए मेर लिख सकत हूँ मैं हा, ठीक है, 3 धन 4, ए का है मोर AD है। एमा मोला काला घटाना है, AC ला, तो A से लेके C तक के का है लंबाई, 3 सेंटीमीटर है, तो ये हो गए 3, ठीक है। अब बराबर, है ना, एती का है CB, तो C से लेके B तक के संगवारी, C से लेके अपन ला B तक के लंबाई देखना है, ठीक है। तो देखो ये हवय पॉइंट C और एला जाना है B तक, तो एमेर 4 सेंटीमीटर है, एमेर 5 सेंटीमीटर है, तो C से B ला लिख सकत हूँ मैं हा 4 धन 5, ठीक है। अब का है, ऋण दे है, ठीक। ओकर बाद का है, DB, तो D से B के लंबाई कतका है, 5 सेंटीमीटर। ए दे, अब आवा एला करथन हल, तो ए दोनों ला जोड़बो, 3 धन 4 तो हो गए 7 और हो गए ऋण 3, है ना। एती बर आओ तो 4 और 5 हो गए 9 और ऋण 5, ठीक है। तो 7 में 3 घटी तो 4 बच गए, ये 4, है ना, और 9 में 5 घटी तो 4 हो गए। तो देखो ये दोनों पक्ष इस प्रकार से बरोबर हो गए, ठीक है। Left hand side is equal to right hand side, ठीक है। और हिंदी में बोलबो तो बायां पक्ष बराबर दायां पक्ष, ठीक है। हमन सिद्ध कर देन कि ये ह इस टाइप से बरोबर है, ये वाला ह, ठीक है, एकर उत्तर हरे, ठीक है। अब मैं आप मन ला ये दूसरा वाला ला हल करके देखात हूँ, ठीक है। तो दूसरा वाला ला आप मन समझे के कोशिश करहू, ठीक है, कि एमे ले ऐसे बतात हूँ, काबर जगह कम है। तो देखो, AB बोलत हे, तो AB के लंबाई आप मन ला पता है कि 12 सेंटीमीटर हरे, ठीक है। तो AB हवय 12 अउ माइनस CD, तो C से लेके D तक के कतका है? 4, ठीक है। अब का दे हे? बरोबर दे, बरोबर लिख देना। अब AC, तो AC के लंबाई का है? AC के 3 सेंटीमीटर, ठीक है। अब DB, तो D से लेके बीच में धन है और D से लेके B तक के 5 सेंटीमीटर है लंबाई, ठीक है। तो चलो घटात हन, तो 12 में से 4 घटी तो 8 बच गए, है ना, और 5 और 3 ला जोड़हूँ तो 8, ठीक है। तो देखो ये दोनों पक्ष बरोबर हो गए, तो इहू वाला ह सिद्ध हो गए, ठीक है। तो संगवारी हो, अगर जो मैं आप मन ला बताए हूँ, वो अगर आप मन ला समझ में आइस होही और नहीं आइस होही, तो वीडियो ला थोड़ा स्लो करके देख लो, रोक के देख लो, ठीक है, समझना जरूरी है, ठीक है संगवारी हो। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।